भारत के इतिहास में पहला बार दिल्ली में आर्टिफिशियल बारिश होखे जा रहल बा। तो ये वीडियो में हमनी के जानल जाई कि आखिर आर्टिफिशियल बारिश केकरा के कहल जाला, ई बरखा कैसे हो जाला, अपने से बादल बरसेले कि बादल के बरसावल जाला, कि जाके कोनो जहाज में पानी भर के या पूरा दिल्ली में छिड़काव कैल जी ओकरा के बारिश कहल जाता। माने वीडियो में बढ़िया से समझल जाई कि आर्टिफिशियल बारिश यानी बरखा केकरा के कहल जाला। सबसे पहले हमनी के एगो अच्छा ये वीडियो में इहो जानल जाई कि कौना कौना देश में अभी से पहले आर्टिफिशियल बारिश हो चुकल बाटे और ओकर का प्रभाव रहल बा। सबसे बड़ा सवाल इहो बाटे कि का दिल्ली में जो इतना हाई प्रदूषण हो गईल बा, सांस लेवे में दिक्कत होता, तो का ई प्रदूषण ये आर्टिफिशियल बारिश से कम हो सकता कि नइखे हो सकत, आ एकर प्रकृति पर कोनो प्रभाव पड़ी कि ना पड़ी। ई मोय जानकारी बिल्कुल आसान भाषा में समझे के प्रयास करब जा। लेकिन सबसे पहले यहाँ के पहचानी ई हई दिल्ली के सीएम रेखा गुप्ता, जौन की एगो ट्वीट कैनी ही। और हालांकि यहाँ के प्रयास जौन बा पिछला 4-5 महीना से लागल बानी कि हम आर्टिफिशियल बारिश करा के प्रदूषण के रोके के प्रयास करी, लेकिन सफल ना हो पावत रहे। मतलब अगस्त में भी यहाँ के प्रयास कैनी, सितंबर में भी प्रयास कैनी, लेकिन अब यहाँ के एगो डेट अनाउंस कैले बनी 28, 29, 30, जाना में 29 अक्टूबर के फाइनली कहतनी कि दिल्ली में पहला बेर कृत्रिम वर्षा यानी आर्टिफिशियल बारिश होइए जाई। मौसम विभाग से हम बात कर लेले बनी आ कहतनी कि पहला बार दिल्ली के जौन लोग बाड़े ये आर्टिफिशियल बारिश के जौन बाटे का करी है लुफ्त उठाई हैं। देखी सब जौन न्यूज़ बाटे हमनी के कवर करी न जा, कवर करके समझ के बूझ के भोजपुरी में रहुआ सबके समझावे के प्रयास करी न जा, ताकि हर आदमी आसानी से पूरा बात समझ पाओ। जैसे गाना सुन लेता, फिल्म देख लेता, भोजपुरी में कॉमेडी देख लेता, तो कुछ बढ़िया बात भी भोजपुरी में देख पाओ। तो रउआ सब ये चैनल के जरूर सब्सक्राइब कर ले जा। लेकिन आगे बढ़तनी जा, असल में का बाटे कि सेसना 206H एगो जहाज हटे। एकरा देखी ओकर एक फोटो रुआ देख सकतनी, और एकरे है जो पंखी डायना रुआ देखतनी नु, ए डायना के ऐसे मॉडिफाई कइल गइल बा। मॉडिफाई के कइले बा तो आईआईटी कानपुर आ दिल्ली सरकार मिल के ई प्लान जौन बाटे बनैलस और ए जहाज के मॉडिफाई कैलस। अच्छा, जहाज के मॉडिफाई कर लेला से आप जहाज के यूज नहीं कर सकत, तो का होला कि जौन एयर जितना भी जहाज उड़े सन ओके कंट्रोल करेला डायरेक्टोरेट जनरल सिविल एविएशन, तो डीजीसीए से परमिशन लेवे के रहेला। तो परमिशन भी मिल गई बा कि भैया ठीक बा दिल्ली में तू अपन जहाज उड़ा लिह जितना देर उड़ावे के होई। ओकरा बाद ये मौसमो विभाग के में भूमिका बाटे, काहे कि मौसम विभाग जौन बा ई बताई कि दिल्ली में बरखा कब बादल कब रही। अच्छा, बादल रही तबे नु बारिश हो सकता। असल में का होला कि ठंडा के समय में दिल्ली में बादल तो रहबे करेला, जौना के चलते नीचे के हवा ऊपर ना जा पावेला और जब प्रदूषण बहुत हाई भई रहेला। लेकिन वो बादल के बरसावे खातिर वो जहाज में 2 गो चीज डलाई। पहला के चीज बा सिल्वर आयोडाइड आ दूसरा बा सोडियम क्लोराइड। उ जहाज में भर के आई पाइप नियन रहुआ देख सकतनी। एकरे से का कइल जाई कि बादल के ऊपर ऊपर जहाज आ चाहे बादल के नीचे नीचे जहाज जाई, आई बादल पर छिड़काव करी। जब छिड़काव करी तब बादल जौन बा मजबूर होके वही बरसे शुरू हो जाई दिल्ली में। ए से कहल जाता काहे कि एकर मानल जा रहा कि ट्रायल भी 2 दिन पहले हो गईल बा, और ट्रायल के बुराड़ी में कइल गईल बा, दिल्ली के बुराड़ी जगह पर, और सफल भइल बा। तो मौसम विभाग बतैले बाटे कि 29-28 के आसपास दिल्ली में बादल आई। आ बादल आई बस रहुआ का करे के बा कि जहाज लेके आ ओकरा में भर लेवे के बा सोडियम आयोडाइड क्लोराइड आ सिल्वर आयोडाइड। आई दोनों भर के आ छिड़काव जैसे ही होई तो यही तरह से छिड़काव हुई यही मशीन से जौन के वो जहाज में लागल बा, तब बारिश आई। आ जब बारिश आई तो जौन दिल्ली के हवा में प्रदूषण बा, जौना के जैसे ऐसे कहते हैं PM10 के मतलब ये हो गई कि जौन हवा में छोटा छोटा कण होला, चाहे कंस्ट्रक्शन होता ओकरा से घर और बनता या चिमनी जलता, तो उ आँख से तो ना लौकेला, लेकिन जब सांस ली ना जा तो हमनी के पेट में चल जाला, शरीर में चल जाला, छाती में चल जाला। तो ओकरा के उ बारिश का करी कि नीचे बैठा दी, जौना के चलते आदमी साफ सुथरा सांस ले पाई और ओजा के प्रदूषण तनी
कम हो पाई। तो यही चीज के ले करके एजा देखावल गइल बा कि जब खुला में आग जलावल जाला तब PM1 तैयार होला। माने सबसे छोटा जौन प्रदूषण के कण बा, छोटा पदार्थ बा उ। अगर चिमनी चलेला तो PM2.5, लेकिन जब कंस्ट्रक्शन होना, कोनो बिल्डिंग कई ताला बनता, ओइजा सीमेंट ईटा के प्रयोग होता, तो ओइजा PM10 जौन बाटे प्रदूषण बनेला। तो ओइजा के जौन लेबर मजदूर वर्कर काम करेले उनका पेट में उहे जाला, छाती में उहे जाला, जौना से सांस के समस्या, छाती में जलन, खांसी ई सब बढ़त जाला। और एकरा चलते दामा, टीबी ई सब भी रोग में कई लोग के रोग बदल जाला। डीजल इंजन से PM2.5 असल में ई सब आकार हटे, जौन उड़े वाला कण बा, जौन कि हमनी के सांस में के थ्रू मुंह में चल जाला ओकरा के। अच्छा, ई जौन प्रदूषण से समस्या बा रउआ सबके पते होई कि आम लोगन के ही होला। जौन गरीब आदमी बाणे, साधारण आदमी बाणे, मीडियम फैमिली वाला लोग बाणे, ओकरे समस्या होला। अमीर लोगन के बहुत ज़्यादा समस्या ना होला, काहे कि अमीर लोग जैसे पानी खराब होला तो वाटर प्यूरिफायर यूज कर लेले, वही तरह अमीर लोग के जब हवा खराब लागेला तो एयर प्यूरिफायर यूज कर लेले। मतलब हवा के शुद्ध बना के दे दी। ठंडा करे खातिर AC लागल बा, एयर कंडीशन, आ सांस लेवे खातिर एयर प्यूरिफायर के यूज कर लेला। समझते हैं बात के। अभी के समय में दिल्ली में ही स्थिति बाटे कि अगर कोई एक दिन ओइजा दिल्ली में रह के सांस लीनू तो 11 गो सिगरेट बिहार में रह के पियो, यूपी में रह के पियो, आ चाहे दिल्ली में एक दिन टहल ले, बात बराबर बाटे। ठीक बा। एक हफ्ता अगर रह जाता तो 77 सिगरेट के बराबर ओकरा नुकसान होखे वाला बा। आ एक महीना में 333 गो जौन बाटे सिगरेट पिए के बराबर ओकरा नुकसान होखे वाला बा। अब सबसे बड़ा सवाल ई बाटे कि का ई आर्टिफिशियल बारिश खाली प्रदूषण के कम कर दी कि ओइजा पेड़ जरूरी बा, ओइजा के निकासी जरूरी बा, ओइजा से बड़ा बड़ा कंपनी के कहीं दूसरा जगह शिफ्ट कईल जरूरी बाटे, और प्रकृति पर ध्यान दिहल जरूरी बा। रउआ मन में एगो और प्रश्न उठ सकत है कि आखिर में एकरा पहिले और कौना कौना देश में जौन आर्टिफिशियल बारिश बा ओकर प्रयोग होइल बा। तो एकरा से पहिले लगभग दुनिया के 50 से ज़्यादा देश में आर्टिफिशियल बारिश के प्रयोग हो चुकल बाटे। ओकरा में चीन हो गईल, रूस हो गईल, अमेरिका नियन जौन देश बाड़े आर्टिफिशियल, दुबई वगैरह भी बारिश के प्रयोग करेले जब जब उनका ज़रूरत होला। लेकिन दुबई में एकर घाटा भी बढ़ रहे, बहुत ज़्यादा बाढ़ हो जा गई रहे। रउआ खुद सोची, बादल अपना मन से जहाँ जरूरत बा ओइजा बरसी। अब कोनो बादल के सिचुएशन ऐसन बाटे कि उ जाके बरसे वाला बाटे बिहार में, आ ओकरा के रउआ दिल्लीए में बरसा दिहनी तो बिहार के पानी तो रुक जाई नु। तो ए तरह के भी सिचुएशन मानल जा रहल बा, कुछ भी हो सकता। लेकिन ई जौन छिड़काव होई ओकरे से बादले बरसी, जहाज में पानी भर के नइखे बरसे वाला। समझतनी बात के नु। आ एकरा में 2 गो चीज़ के हम बताइए देनी, एगो सिल्वर आयोडाइड के छिड़काव होई आ एगो सोडियम क्लोराइड के। लेकिन सिल्वर आयोडाइड के तब छिड़काव होई जब वही बादल के टेम्परेचर 0 डिग्री से कम रही। लेकिन सोडियम क्लोराइड के तब होई छिड़काव जब 0 डिग्री से एकर टेम्परेचर ज़्यादा रही। तो ये सिचुएशन बा, वो कम चलाऊ बादल पर ही काम ना करी। अब रउए समझे, जौना बादल में बारिशे ना रही, पानिए ना रही, बादल कहाँ से बरसी। तो वही बादल के बरसावल जा सकता जना में पानी तो होखे लेकिन बरसत ना होखे। तो ये छिड़काव होई तो मजबूर होके पानी गिरे लागी रिएक्शन कैला के बाद। अच्छा, कई गो संभावना बा, एकरा पर बहुत सारा बहुत बारीकी से एकरा पर मॉनिटरिंग कइल जा रहल बा, गाइड कइल जा रहल बा। देखल जाओ कि 29 तारीख के कैसन बारिश हो रहल बा दिल्ली में, आर्टिफिशियल बारिश। अगर रउआ ई सब बात अच्छा लागल होखे आ आसान भाषा में साँचो समझ में आ गई होखे तो चैनल के जरूर रउआ सब्सक्राइब कर देब। बहुत बहुत धन्यवाद।